जय जोहार संगवारी हो, एक बार फिर से स्वागत है मोर यूट्यूब चैनल पूजा साहू ब्लॉग में। तो संगवारी हो, जैसे कि आप मन ला पता है, ये हरे मोर इंदू दीदी, मोर क्लास में हमन जो बैच में रहेन ना आईटीआई वाले, वो वाले इंदू दीदी हरे संगवारी हो। और आज हमन आए हन ओकर दुकान नव्या टी स्टॉल। तो चलो आप मन ला दिखात हूँ भैया मन के दुकान। तो सबसे पहले हम ये देख सकते हो पोस्टर संगवारी हो, ये हरे नव्या टी स्टॉल, मतलब नव्या चाय सेंटर। और ये देखो कुछ इस टाइप से संगवारी हो दुकान हा, साहू भंडार नव्या चाय सेंटर। और यहाँ हर एक चीज़ उपलब्ध है संगवारी हो। और ये हरे भिलाई नगर में, भिलाई नगर निगम के पास में ही हेवे। और ये देखो भैया के दुकान बहुत ही ज़बरदस्त है और दीदी भी खड़े हैं साथ में। और भैया से जानथन भैया कब से खोले हे। तो भैया कब से खोले हो आप दुकान ला? मोला दुकान खोले 9 साल हो गए। 9 साल से आप चलात हो। और पहले का करत रहे हो? पहले मैं और वो दुकान है, हॉस्पिटल के पास। मतलब यही वाले काम हरे आप मन के? दुकान है, तो बस फैमिली बढ़ गई, परिवार बढ़ गए, तो हम भी आगे बढ़ गए। अच्छा, चलो बहुत बहुत बधाई हो आप ला। तो का का रखथो भैया अपन दुकान में आप ह? हम दुकान में सिर्फ स्नैक्स आइटम में चाय है। हाँ। ये मन के समोसे वगैरह है। मतलब हर एक चीज़ उपलब्ध है, है ना? सिर्फ डेली नीड के। और आउटर में है कि एकदम फ्रंट में है? एकदम फ्रंट में है, नेशनल हाईवे रोड में है, भिलाई नगर निगम के जस्ट सामने है, बाजू में। भिलाई नगर? भिलाई नगर निगम सुपेला के जस्ट बाजू में। कस्टमर मन के इतना ज़्यादा भीड़ है, आने जाने वाले मन ह सब यहीं रुकथे, स्टॉपेज है संगवारी हो, बहुत ही ज़बरदस्त है। तो आशा करथों संगवारी हो आप मन भी भैया ला सपोर्ट करहू। मोला तो बहुत अच्छा लगिस हे। कोई भी काम छोटे या बड़े नहीं हो संगवारी हो, मेहनत के ऊपर, मेहनत के फल एक दिन जरूर मिलथे। वैसने ही भैया के दुकान और भैया के घर में सब झन ऐसने वाले ही धंधा करथे, मतलब सब यही बिजनेस करथे, होटल या फिर चाय वगैरह वाले। तो बहुत अच्छा लगा। जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप सब? आशा करथों आप सब स्वस्थ हो, मस्त हो। हमन भी एकदम बढ़िया हन। तो संगवारी हो, जैसे कि आप मन ला पता है कि हमर महिला आईटीआई में जो पीएम विश्वकर्मा योजना वाले जो हमन फॉर्म भरे रहेन, ओकर ट्रेनिंग के आज लास्ट दिन हरे संगवारी हो। और देख सकते हो हमन सब दीदी बहिनी एकन खड़े हन और लास्ट दिन हे और नंगत रोबो हमन आज। ए साइड हमर क्लास वाले मैडम हे संगवारी हो, जो हमन ला आईटीआई वाले मैम हे। मैम नमस्ते बोलो। तो एती देखो सब झन हे संगवारी हो साथ में, और हमर लास्ट दिन हरे। और ये 7 दिन हमर कैसे निकलिस हे हमन ला पता भी नहीं चलिस हे। बहुत ही इंजॉय करे हन, मज़ा भी आइस हे बहुत ज़्यादा हमन ला। और आप मन ला कैसे लगिस हे आप मन भी बताहू कमेंट करके, अच्छा लगही तो लाइक कमेंट और सब्सक्राइब करे बर मत भूलू। चैनल में नवा हो तो बिल्कुल सब्सक्राइब कर दो संगवारी हो। और ये हमर सर हरे, आज हमर मन के लास्ट दिन हरे संगवारी हो, तो फाइनल एग्ज़ाम लिही आज सर हमर मन के, तो एग्ज़ाम ले बर आए हेवे। तो चलो आप मन ह ब्लॉग में कंटिन्यू बने रहो, ब्लॉग ला एंजॉय करो। आ गए हैं क्लास के अंदर संगवारी हो, अभी हमन मन के होने वाला है। देख सकते हो ये सब कोई मिल के एक एक ठो कुछ आईटीआई के लिए छोड़ के जात हे निशानी। ये देखो एला बनाए हे हमर मामी जी हा। और ये देखो संगवारी कुछ ना कुछ यहाँ बनाए हन हमन ह, बहुत कुछ सीखे बर मिलिस हे हमन ला। ओती बनाए हो दीदी ह फ्रॉक ला बनाए संगवारी, ओती भी देखो आप मन ह। और ये देखो मोर वाले फ्रॉक संगवारी हो। जेला मैं बनाओ एकदम वो नाम लिखा है सरोजनी साहू ऐसे करके। तो अभी हमर जो क्लासरूम है ओकर अभी सफाई होही, तो हमन सब झन एती देखो बाहर निकल गए हैं। और कुछ कुछ मन तो यहाँ दे अपन अपन हॉबीज फोन में लग गए हैं। मौका मिला थे। अच्छा मैडम, हाँ तो देख सकते हो सब झन ह एती आके बैठ के यहाँ दीदी मन ह फोन में लग चुके हैं। अब ये हमर इंदू दीदी, जय जोहार बोलो। जय जोहार संगवारी हो। कुछ बोलना? आज लास्ट दिन है, आज बस मिलत हन, तहन पता नहीं कब मिलबो, काबर नहीं मिलबो। मिलबो। पूजा बहिनी आइस तो बहुत अच्छा लगिस हमन ला। और ग्रुप से कोई हटू मत, ठीक है, सब झन रहू ग्रुप में। कैसे मामी जी, कुछ बोलिए मेरे ब्लॉग में। लगा वो अच्छा। मजा आया? मजा आया। अब्बड़ भेंट लग लग के रोबो यार। अब्बड़ भेंट लग लग के रोबो या कहा संगवारी हो, अभी हमर एग्जाम होही। ठीक है, तो चलो संगवारी हो, बने रहो ब्लॉग में। संगवारी हो, लेकिन देख देख के लिख लो। ठीक है, तुमन ला भी कुछ बोलना है मोर ब्लॉग में? हाय संगवारी हो, लेकिन हमर मन के आज विदा वाला डे, बहुत रोना आत हे। देख, घर जाके खुशी भी है, लेकिन ज्यादा ही रोही पूजा बर। बहुत सुंदर सुंदर सहेली वाला छोड़ के जाए। छोड़ के जाए लगी, कैसे करबे, लेकिन विधि के विधान है, एक दूसरा छोड़ना। लेकिन फोन से जुड़े रहबो हमन। फोन से जुड़े रहबो, आबो भी जाबो भी, जब भी जरूरत पड़ही एक दूसरा ला तो जाबो संगवारी हो। दुरुग तो मैं आहूँ। तो चलो, ये देखे दुरुग आहूँ कहात ले बोल। कहाँ रहिथे? मैं शांति नगर में मोर दादी दादा मन रहिथे। चंडी मंदिर, मठपारा। मैं इसको लेके आ जाऊँगी। ठीक है। तो संगवारी हो, आज के हमर ये जो बैच रहिस हे पीएम विश्वकर्मा योजना के, जे हमन सिलाई सीखे बर जहाँ आत रहेन ट्रेनिंग ले बर संगवारी हो, वह फाइनली कंप्लीट हो चुके हे। और देख सकते हो एती पूरा क्लास वाले मन सब हड़बड़हिन मन सब झन चल दिस संगवारी हो। हमर दीदी मन एती बचे हे और प्रियंका मैडम भी बचे ओ साइड। तो का बोलना चाहू दीदी, हमन ला कैसे लगिस ए पल जो 7 दिन हमन बिताए हन? एकदम मस्त लगिस बहिनी, ऐसे लगबे नहीं करत जैसे हमन अलग-अलग जगह ले आए हन कहिके। एकदम अच्छा लगिस। एकदम अच्छा लगिस। कल से ना अतना लेकिन अब जात हन तो एकदम दुख लगत हे हमन ला पिछड़ा। काबर कि ना कल से अतना टाइम सुबह उठबो ना त हमन ला एक ही चीज याद है कि अतना टाइम 9:30 बजे हमन ला अपन फ्रेंड के पास जाना है, बात करना है, एक जगह लंच करना, जितना घर में नहीं खात रहे बहिनी उतना यहाँ खा डरत रहे। खात रहे, सही बात है, आनी बानी के। और बहुत इंजॉय करे संगवारी हो, इतना मस्ती मजाक में लाइफ में, मतलब शादी के बाद ऐसे फ्रेंड सर्कल वाले जिए के मौका मिल मौका मिलिस हमन ला। और सब झन ला बोलत हन, पीएम विश्वकर्मा सबसे अच्छा है, जेकर भी नंबर आही, फोन आही, सब ट्रेनिंग ले लेना है, अच्छा है, बहुत अच्छा है। महिला मन ला आगे बढ़े के प्रेरित करो, है ना, और आगे बढ़ो, घर से निकलो अपन, है ना, जिंदगी जियो। और साथ में एक दूसरा से, और सबसे ज्यादा का मिलिस हे हमन ला पता है संगवारी हो, ए ट्रेनिंग ला लेहन त एक चीज के एहसास होइस हे, मनोज्ञान, एक दूसरा के मतलब ज्ञान, एक दूसरा के नेचर, ओ कैसे है, ये कैसे है, ऐसे पता चलिस हमन ला। और सबसे इम्पोर्टेंट, मोस्ट इम्पोर्टेंट चीज ये रहिस हे कि समय के बचत करना, टाइम के वैल्यू, समय के बचत कैसे करना है, सबसे ज्यादा मोला ये चीज समझ आइस हे यहाँ, काबर कि सुबह जो चीज मैं 10 बजे, 12 बजे करत रहे हूँ, वो सुबह मोर 9:30 बजे पूरा कंप्लीट हो जात रहिस हे। सही बात है। और तुमन कुछ बोलना चाहू, कैसे लगिस तुमन ला? कैसे लगिस? बहुत अच्छा लगिस बहिनी। ये पल जिंदगी भर याद रही, है ना? सबसे मिलके बहुत अच्छा लगा। आपसे मिलकर अच्छा लगा, है नी? तो संगवारी हो, बहुत सुनहरा पल रहिस हे, एकदम अपन जिंदगी जिए हन खुल के, बहुत इंजॉय करेन हमन ह। और जो हमर मैडम मन रहिस हे, मैडम या फिर सर बोल सकथन, ओमन भी एकदम स्ट्रिक्ट नहीं रहिस हे, बहुत ही अच्छा रहिस हे, एकदम मजा करेन हमन ह। और सब फ्रेंड मन के ऐसे नहीं कि हमन अउ नहीं मिलबो, हमन एक दूसरा से कांटेक्ट में भी हन और प्लस हमन एक ग्रुप बना के भी रखे हन, जेन मा हमेशा बातचीत होतेच रही हमर मन के। तो और देख सकते हो पूरा खाली हो गए संगवारी हो, सब झन चल दिस, एकदम सूना लगत हे। हाँ, और हमर पूजा बहिनी के ब्लॉग ला लाइक करो, सब्सक्राइब करो और सपोर्ट करो और कमेंट जरूर करना, काबर कि ये बहुत अच्छा है, अच्छा अच्छा वीडियो दिखाथे तुमन ला, नया नया जगह दिखाथे। और बेचारी अपन इतना मेहनत दिन भर लइका ला छोड़ के अपन करथे, तो तुम्हर मन बर तुमन एमन ला अच्छा से लाइक करना और कमेंट जरूर करना बहिनी। चलो ठीक है, बाय। तो चलो आज के ब्लॉग ला यहीं समाप्त करथन, मिलबो एक नया वीडियो में, तब तक के लिए जय जोहार। जय छत्तीसगढ़।